तब हो भोजपुरिया भैया लोग का समाचार। उम्मीद करता नहीं रहुआ सबके समाचार ठीक होई और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी रहुआ सबके बीच में लेके एकदम ब्रांड मीटर अश्लील गीत। जानते मनी आजकल का चलत बाटे, लेकिन ये अश्लील नहीं खे कर दू अर्थ निकली। ठीक बाटे, तो चली देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जाए कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी और हमार वीडियो देखतानी तो रउआ कैसन को मैटर लिखवाओ बा बड़े भैया बेहिचक संपर्क कर सकीले। मैटर एकदम लाजवाब मिली, चाहे ट्रैक पर चाहे नया सॉन्ग। काहे कि भैया हम हर तरह के गीत लिखेनी, कोनो प्रकार के मैटर हुआ चाहिए, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, भक्ति भजन, हर प्रकार के मैटर हुआ के मिली भैया हमारे चैनल पर। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी, तो कोनो भी प्रकार के मैटर चाहिए तो बेहिचक फ़ोन या व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में नंबर डाल देले बानी। और कहल चाहब कि पहली बार आई लोग हम तो हमारा चैनल के सब्सक्राइब कर ले, बेल आइकन प्रेस कर ले, ताकि हर रोज़ रोज नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही। आज के गीत बाटे भैया एगो हिंदी गाना रहे, अरे आँख से छलका आंसू और जा टपका शराब में, यह लय बाटे। काहे कि जानते बनी आजकल जितना गाना बाता सब हिंदी के कॉपी करके भोजपुरी में बस कंपोजिशन तनी बदल दिया जाता और टेम्पो थोड़ा सा फास्ट कर दिया जाता, गाना बाज जाता टे। आज के गाना देखी कैसे बाटे। एगो औरतिया बड़ी परेशान भी का कहतिया कि साँझे कीली लगा के लगातार मरेला सैया, साँझे कीली लगा के लगातार मरेला सैया, दर्द तनिको सखी न बुझेला निर्दयिया, आ साँझे कीली लगा के लगातार मरेला सैया। हाँ, साँझे कीली लगा के लगातार मरेला सैया, दर्द तनिको सखी न बुझेला निर्दयिया, आ साँझे कीली लगा के लगातार मरेला सैया। तो भैया ये गीत बाटे का मारेला, यह शब्द न रुआ खटकताटे। तो भाई कोनो गलती होत हो तो दू चार रात घींचत हो, दोसर का हो सकेला। तब मैटर के रुआ एकदम फर्स्ट क्लास गा सकीले, कोनो प्रकार के शिकायत ना मिली। अगर ये मैटर पूरा गीत पसंद बाटे और फुल सॉन्ग लिखवाओ बा तो बेहिचक हमारा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। बेहिचक रुआ संपर्क कर सकता नहीं कोनो प्रकार के गाना लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा। ठीक बा भैया, मिला तानी फिर से अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ। तब तक अनुमति चाहता नहीं। वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब, और चैनल पर पहली बार आई लोग तो रिक्वेस्ट बा सब्सक्राइब करके जाए। ठीक बा भैया, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव।